ए माई माई, अरे केहू बा का होए घर में। माई दुआरे पे जोगी आइल बा। ए माई बैठे बैठे बाबा पानी नहीं पीला। माई एक ठे गुदरिया दे दा, बड़ा ठंडी लागेला। ए माई रात के भगवान तुमके बहुत कुछ देहले बड़े। अरे बाबा तू इतना कम उम्र में जोगी कैसे बन गईला? माई कथा कैसे बताई तुमके, ये उम्र में जोगी बनला के बहुत कारण बा। ए माई हम तुमके सुनावत ही सुना। माई बहुत छोट के रहली, हमार बाबूजी दुनिया के नजर में हमार सौतेला बाबूजी। हमार माई हमका लेके जब दूसरा बाप से शादी कैली, हम उनके बाप की तरह मानत रहली। ए माई कहे कि हम छोट के रहली तो हमार बाबूजी मर गए रहले, तो जब हम नया बाप पैनी तो बहुत खुश भइनी। लेकिन हमके ना पता रहे माई कि एक दिन हमारी हालत हुई। सुन माई, बाबूजी त घरवा